बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अलिफ लाम रा तिल्क आयातुल किताबिल मुबीन। अलिफ लाम रा ही रोशन किताब जूं आयतूं आहिनि। इन्ना अंज़लनाहु क़ुरआनन अरबिय्यन लअल्लकुम तअक़िलून। बेशक असां हिन क़ुरआन खे अरबी ज़बान में नाज़िल फरमायो त जीअं तव्हां समझो। नहनु नक़ुस्सु अलैका अहसनल क़ससि बिमा औहैना इलैका हाज़ल क़ुरआन व इन कुन्त मिन क़ब्लिही लमिनल गाफ़िलीन। असां अव्हां जी तरफ़ हिन क़ुरआन जी वही मोकिली, हिन जे ज़रिए असां अव्हां जे साम्हूं सभ खां सुठो वाक़ियो बयान कयूं था, जेतोणीकि हिन खां अॻु अव्हां यकीनन हिन खां बेख़बर हुयो। इज़ क़ाल यूसुफ़ लिअबीहि या अबति इन्नी रअयतु अहद अशर कौकबन वश्शम्स वल्क़मर रअयतुहुम ली साजिदीन। याद करियो जॾहिं यूसुफ पंहिंजे पीउ खे चयो, ऐ मुंहिंजा वालिद, मूं 11 तारनि ऐं सिज ऐं चंड खे ॾिठो, मूं इन्हनि खे पंहिंजे लाइ सजदो कंदे ॾिठो। قال يا بني لا تقصص رؤياك على إخوتك فيكيدوا لك كيدا إن الشيطان للإنسان عدو मुबीन। चई, ए मुंहिंजा पुट, पंहिंजो ख्वाब पंहिंजे भाउरनि जे साम्हूं बयान न कजां, न त तुंहिंजे खिलाफ का साज़िश कंदा। बेशक शैतान इंसान जो पधरो दुश्मन आहे। وكذلك يجتبيك ربك ويعلمك من تأويل الأحاديث ويتم نعمته عليك وعلى آل يعقوب كما أتمها على أبويك من قبل إبراهيم وإسحاق إن ربك عليم حकीम। ऐं अहिड़ी तरह तुंहिंजो रब तोखे मुंतखिब फरमाए छॾींदो ऐं तोखे ॻाल्हियुनि जो नतीजो ख्वाबनि जी ताबीर कढणु सेखारींदो ऐं तोते याकूब जे घर वारनि ते पंहिंजो एहसान मुकमल फरमाईंदो, जहिड़ी तरह उन अॻ में तुंहिंजे पीउ ॾाॾे इब्राहीम ऐं इसहाक ते पंहिंजी नेमत मुकमल फरमाई। बेशक तुंहिंजो रब इल्म वारो हिकमत वारो आहे। लक़द कान फी यूसुफ व इख़्वतिही आयातुन लिस्साइलीन। बेशक यूसुफ ऐं उन जे भाउरनि जे वाक़े में पुछण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। إذ قالوا ليوسف وأخوه أحب إلى أبينا منا ونحن عصبة إن أبانا لفي ضلال मुबीन। ऐं यादि करियो जॾहिं भाउरनि चयो त बेशक यूसुफ ऐं उन जो सॻो भाउ असांजे पीउ खे असां खां वधीक महबूब आहिनि, हालांकि असां हिकु जमात आहियूं। बेशक असांजो वालिद पधरी मोहब्बत में ॿुधल आहे। اقتلوا يوسف أو اطرحوه أرضا يخل لكم وجه أبيكم وتكونوا من بعده قوما صالحين। यूसुफ खे मारे छॾियो या ज़मीन में किथे उछलाए अचो त जीअं तव्हांजे पीउ जो मुंहुं तव्हां ॾे ई रहे।
ऐं इन खां पोइ तव्हां वरी नेक थी वञिजो। قال قائل منهم لا تقتلوا يوسف وألقوه في غيابة الجب يلتقطه بعض السيارة إن كنتم فاعلين। इन्हनि मां हिकु चवण वारे चयो, यूसुफ खे क़त्ल न कयो ऐं इन खे कंहिं ऊंधाई खूह में विझी छॾियो त को मुसाफ़िर इन खे खणी वेंदो जेकॾहिं तव्हां कुझु करण वारा आहियो। قالوا يا أبانا ما لك لا تأمنا على يوسف وإنا له لناصحون। भाउरनि चयो, ए असांजा वालिद, अव्हां खे छा थियो आहे जो यूसुफ जे मामले में अव्हां असां ते एतबार नथा कयो, हालांकि असां यकीनन इन जा भलाई चाहींदड़ आहियूं। أرسله معنا غدا يرتع ويلعب وإنا له لحافظون। अव्हां सुभाणे हिन खे असां सां गॾु मोकिले छॾियो त जीअं हू मेवा खाए ऐं खेॾे, ऐं बेशक असां हिन जा मुहाफ़िज़ आहियूं। قال إني ليحزنني أن تذهبوا به وأخاف أن يأكله الذئب وأنتم عنه غافلون। फरमायाऊं, बेशक तव्हांजो हिन खे वठी वञण मूंखे ग़मगीन दुखारो करे छॾींदो ऐं मां हिन ॻाल्हि खां डिॼां थो त हिन खे बग़ैर खाई वञे ऐं तव्हां हिन जे तरफ़ बेख़बर थी वञो। قالوا لئن أكله الذئب ونحن عصبة إنا إذا لخاسرون। उन्हनि चयो, जेकॾहिं हिन खे बग़ैर खाई वञे हालांकि असां हिकु जमात मौजूदु हुजूं पोइ त असां कंहिं कम जा न थियासीं। فلما ذهبوا به وأجمعوا أن يجعلوه في غيابة الجب وأوحينا إليه لتنبئنهم بأمرهم هذا وهم لا يشعرون। पोइ जॾहिं हू हिन खे वठी विया ऐं सभिनी इत्तिफ़ाक़ करे वरितो त हिन खे अंधेरे खूह में विझी छॾिजे ऐं असां उन ॾे वही मोकिली त तूं ज़रूर इन्हनि खे इन्हनि जी हीअ हरकत यादि ॾियारींदे ऐं उन वक़्तु हू ॼाणींदा न हूंदा। وجاءوا أباهم عشاء يبكون। ऐं राति जे वक़्तु पंहिंजे पीउ वटि उहे रोईंदा आया। قالوا يا أبانا إنا ذهبنا نستبق وتركنا يوسف عند متاعنا فأكله الذئب وما أنت بمؤمن لنا ولو كنا صادقين। चवण लॻा, ए असांजा पीउ, असां ड्रोणनि जो मुक़ाबिलो कंदे परे हलिया वियासीं ऐं यूसुफ खे पंहिंजे सामान वटि छॾे ॾिनो त उन खे बग़ैर खाई वियो ऐं तूं कंहिं बि तरह असांजो यकीन न कंदे जेतोणीकि असां सचा आहियूं। وجاءوا على قميصه بدم كذب قال بل سولت لكم أنفسكم أمرا فصبر جميل والله المستعان على ما تصفون। ऐं हू उन जी कमीस ते कूड़ो रतु हणी आया। याकूब चयो, बल्कि तव्हांजे दिलनि तव्हां लाइ हिकु ॻाल्हि ठाही आहे त सबर चङो आहे ऐं तव्हांजे ॻाल्हियुनि ते अल्लाह खां ई मदद घुरां थो। وجاءت سيارة فأرسلوا واردهم فأدلى دلوه قال يا بشرى هذا غلام
وأسروه بضاعة والله عليم بما يعملون. ऐं हिकु काफ़िलो आयो त उन्हनि पंहिंजो पाणी आणींदड़ माण्हू मोकिलियो त उन पंहिंजो डोल विधो. उन पाणी आणींदड़ चयो, वाह कहिड़ी न ख़ुशी जी ॻाल्हि आहे, ही त हिकु छोकिरो आहे. ऐं इन्हनि हिन खे तिजारत जो सामान सम्झी लिकाए छॾियो. ऐं अल्लाह ॼाणे थो जेकी उहे करे रहिया हुआ. وشروه بثمن بخس دراهم معدودة وكانوا فيه من الزاهدين. ऐं भाउरनि तमामु थोरी क़ीमत चंद दिरहमनि जे बदिले खेसि विकिणी छॾियो ऐं उन्हनि खे इन में का रग़बत न हुई. وقال الذي اشتراه من مصر لامرأته أكرمي مثواه عسى أن ينفعنا أو نتخذه ولدا وكذلك مكنا ليوسف في الأرض ولنعلمه من تأويل الأحاديث والله غالب على أمره ولكن أكثر الناس لا يعلمون. ऐं मिस्र जे जंहिं शख़्स उन खे ख़रीद कयो उन पंहिंजी घरवारी खे चयो, हिन खे इज़त सां रखो, शायदि हिन मां असांखे नफ़ो पहुचे या हिन खे असां पुट बणायूं. ऐं अहिड़ी तरह असां यूसुफ खे ज़मीन में ठिकाणो ॾिनो त जीअं असां संदसि खे ॻाल्हियुनि जो अंजाम याने ख्वाब जूं ताबीरूं सेखारियूं. ऐं अल्लाह पंहिंजे कम ते ग़ालिब आहे, पर घणा माण्हू नथा ॼाणनि. ولما بلغ أشده آتيناه حكما وعلما وكذلك نجزي المحسنين. ऐं जॾहिं यूसुफ फोह जवानी जी उमिरि खे पहुतो त असां हिन खे हिकमत इल्म अता कयो ऐं असां नेकनि खे ईअं ई सिलो ॾींदा आहियूं. وراودته التي هو في بيتها عن نفسه وغلقت الأبواب وقالت هيت لك قال معاذ الله إنه ربي أحسن مثواي إنه لا يفلح الظالمون. ऐं पाण जंहिं औरत जे घर में हुआ तंहिं संदसि जे नफ़्स खे उभाइण जी कोशिश कई ऐं सभु दरवाज़ा बंदि करे छॾिया ऐं चवण लॻी, अच ही तोखे ई चवां थी. यूसुफ चयो, अहिड़े कम खां अल्लाह जी पनाह, बेशक मूंखे ख़रीद करण वारो शख़्स मूंखे पालण वारो आहे. इन ई मूंखे चङी तरह रखियो आहे. बेशक ज़्यादती करण वारा कामयाब नाहिनि थींदा. ولقد همت به وهم بها لولا أن رأى برهان ربه كذلك لنصرف عنه السوء والفحشاء إنه من عبادنا المخلصين. ऐं बेशक औरत यूसुफ जो इरादो कयो ऐं जेकॾहिं हू पंहिंजे रब जो दलील न ॾिसे हा त हू बि औरत जो इरादो करे हा. असां ईअं ई कयो त जीअं उन खां बुराई ऐं बेहयाई खे फेरे छॾियूं. बेशक उहो असांजे चूंडियल बांधनि मां आहे. واستبق الباب وقدت قميصه من دبر وألف يا سيدها لدى الباب قالت ما جزاء من أراد بأهلك سوءا إلا أن يسجن أو عذاب أليم. ऐं हू ॿिए दरवाज़े जी तरफ़ डोड़िया ऐं औरत उन जी कमीस पुठियां खां फाड़े छॾी ऐं ॿिन्ही खे औरत जो मुड़ुस दरवाज़े ते मिलियो.
त औरत चवण लॻी, इन शख़्स जी छा सज़ा आहे जेको तुंहिंजी घरवारी सां बुराई जो इरादो करे? उहो ई त इन खे क़ैद कयो वञे या दर्दनाक सज़ा ॾिनी वञे। قال هي راودتني عن نفسي وشهد شاهد من أهلها إن كان قميصه قد من قبل فصدقت وهو من الكاذبين। यूसुफ चयो, हिन ई मूंखे माइल करण जी कोशिश कई आहे ऐं औरत जे घर वारनि मां हिकु शाहिदी ॾिनी त जेकॾहिं कमीस अॻियां खां फाटल आहे त औरत सची आहे ऐं ही सचो नाहे। وإن كان قميصه قد من دبر فكذبت وهو من الصادقين। ऐं जेकॾहिं हिन जी कमीस पुठियां खां फाटल आहे त औरत कूड़ी आहे ऐं ही सचो आहे। فلما رأى قميصه قد من دبر قال إنه من كيدكن إن كيدكن عظيم। पोइ जॾहिं अज़ीज़ उन जी कमीस पुठियां खां फाटल ॾिठी त चयईं, बेशक ही तव्हां औरतुनि जी मकारी आहे, बेशक तव्हां जी मकारी वॾी आहे। यूसुफ अअरिद अन हाज़ा वस्तग़फिरी लिज़ंबिक इन्नकी कुन्ति मिनल ख़ातिईन। ऐं यूसुफ, तूं हिन ॻाल्हि खां दरगुज़र कर। ऐं औरत, तूं पंहिंजे गुनाह जी माफ़ी घुर, बेशक तूं ई ख़ता वारनि मां आहीं। وقال نسوة في المدينة امرأة العزيز تراود فتاها عن نفسه قد شغفها حبا إنا لنراها في ضلال مبين। ऐं शहर में किन औरतुनि चयो, अज़ीज़ जी ज़ाल पंहिंजे नौजवान जी दिल ललचाइण जी कोशिश करे थी, बेशक इन जी मोहब्बत हिन जे दिल में समाइजी वई आहे। असां त इन औरत खे खुलियल मोहब्बत में गुम ॾिसी रहियो आहियूं। فلما سمعت بمكرهن أرسلت إليهن وأعتدت لهن متكئا وآتت كل واحدة منهن سكينا وقالت اخرج عليهن فلما رأينه أكبرنه وقطعن أيديهن وقلن حاش لله ما هذا بشرا إن هذا إلا ملك كريم। सो जॾहिं उन औरत इन्हनि जी ॻाल्हि ॿुधी त उन्हनि औरतुनि ना पैगाम मोकिले घुराए वरितईं ऐं उन्हनि जे वास्ते मसनद तयारु करायईं ऐं उन्हनि मां हर हिकु छुरी ॾिनाई ऐं यूसुफ खे चयाईं, इन्हनि जे साम्हूं निकिरी अच। त जॾहिं औरतुनि यूसुफ खे ॾिठो त उन जी वॾाई बयान कयऊं ऐं पंहिंजा हथ कटे वेठियूं ऐं पुकारण लॻियूं त अल्लाह जी पाकाई आहे, ही को इंसान नाहे, ही त को वॾी इज़त वारो फ़रिश्तो आहे। قالت فذلكن الذي لمتنني فيه ولقد راودته عن نفسه فاستعصم ولئن لم يفعل ما آمره ليسجنن وليكونن من الصاغرين। ज़ुलेखा चयो त ही आहिनि उहे जंहिंजा तव्हां मूंखे ताना थे ॾिना ऐं बेशक इन जी दिल ललचाइण थी घुरी त हिन पंहिंजो पाण खे बचाए वरितो ऐं बेशक जेकॾहिं हिन इहो कमु न कयो जेको मां खेसि चवां थी त ज़रूर क़ैद में पवंदो
ऐं ज़रूर खुआरी खणण वारनि मां हूंदो। قال رب السجن أحب إلي مما يدعونني إليه وإلا تصرف عني كيدهن أصب إليهن وأكن من الجاهلين। यूसुफ अर्ज़ कयो, ए मुंहिंजा रब, मूंखे क़ैद खानो वधीक पसंद आहे इन कम खां जंहिंजी तरफ़ ही मूंखे सॾे रहियूं आहिनि, ऐं जेकॾहिं तूं मूंखां इन्हनि जी साज़िश न टारींदे त मां इन्हनि जी तरफ़ माइल थी पवंदुसि ऐं मां नादाननि मां थी पवंदुसि। فاستجاب له ربه فصرف عنه كيدهن إنه هو السميع العليم। पोइ उन जे रब संदन जी दुआ ॿुधी ऐं उन खां औरतुनि जी साज़िश फेरे छॾियईं। बेशक उहो ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। ثم بدا لهم من بعد ما رأوا الآيات ليسجننه حتى حين। पोइ समूरियूं निशानियूं ॾिसण जे बावजूद बि इन्हनि खे इहा ई सम्झ आई त इन खे ज़रूर हिक मुद्दत ताईं जेल में विझनि। ودخل معه السجن فتيان قال أحدهما إني أراني أعصر خمرا وقال الآخر إني أراني أحمل فوق رأسي خبزا تأكل الطير منه نبئنا بتأويله إنا نراك من المحسنين। ऐं यूसुफ सां गॾु क़ैद खाने में ॿ जवान बि दाख़िल थिया। इन्हनि मां हिकिड़े चयो, मूं ख्वाब ॾिठो आहे त मां शराब निपूड़े रहियो आहियां। ॿिए चयो, मूं ख्वाब ॾिठो आहे त मां पंहिंजे मथे ते कुझु मानियूं खणी बीठल आहियां जिन मां पखी खाई रहिया आहिनि। ऐं यूसुफ, अव्हां असांखे हिन जी ताबीर ॿुधायो, बेशक असां अव्हां खे नेकोकार ॾिसूं था। قال لا يأتيكما طعام ترزقانه إلا نبأتكما بتأويله قبل أن يأتيكما ذلكما مما علمني ربي إني تركت ملة قوم لا يؤمنون بالله وهم بالآخرة هم كافرون। यूसुफ फरमायो, तव्हां खे जेको खाधो ॾिनो वञे थो इहो तव्हां वटि न ईंदो, पर ही त इन जे अचण खां पहिरियां मां तव्हां खे इन ख्वाब जी ताबीर ॿुधाईंदुसि। ही उन्हनि इल्मनि मां आहे जेको मूंखे मुंहिंजे रब सेखारियो आहे। बेशक मूं इन्हनि माण्हुनि जे दीन खे न मञियो जेकी अल्लाह ते ईमान नथा आणनि ऐं उहे आख़िर जो इनकार करण वारा आहिनि। واتبعت ملة آبائي إبراهيم وإسحاق ويعقوب ما كان لنا أن نشرك بالله من شيء ذلك من فضل الله علينا وعلى الناس ولكن أكثر الناس لا يشكرون। ऐं मूं पंहिंजे अबे ॾाॾे इब्राहिम ऐं इसहाक ऐं याकूब जे दीन जी ई पैरवी कई। असांजे लाइ हरगिज़ जाइज़ नाहे त असां कंहिं शइ खे अल्लाह जो शरीक बणायूं। ही असां ते ऐं माण्हुनि ते अल्लाह जो हिकु फज़ल आहे, पर घणा माण्हू शुक्र नथा कनि। يا صاحبي السجن أأرباب متفرقون خير أم الله الواحد القهار। ए मुंहिंजे जेल जा ॿई साथियो, छा जुदा जुदा रब चङा आहिनि या हिकु अल्लाह जेको समूरनि ते ग़ालिब आहे।
ما تعبدون من دونه إلا أسماء سميتموها أنتم وآباؤكم ما أنزل الله بها من سلطان إن الحكم إلا لله أمر ألا تعبدوا إلا إياه ذلك الدين القيم ولكن أكثر الناس لا يعلمون तव्हां इन खां सवाइ सिर्फ़ अहिड़नि नालनि जी इबादत कयो था जेकी तव्हां ऐं तव्हांजे अबनदाननि घड़िया आहिनि। अल्लाह इन जो को दलील नाहे लाथो। हुकुम त सिर्फ़ अल्लाह जो आहे। उन ई हुकुम ॾिनो आहे त इन खां सवाइ कंहिंजी इबादत न कयो। ही सिधो दीन आहे पर घणा माण्हू नथा ॼाणनि। يا صاحبي السجن أما أحدكما فيسقي ربه خمرا وأما الآخر فيصلب فتأكل الطير من رأسه قضي الأمر الذي فيه تستفتيان ए जेल जा ॿई साथियो, तव्हां मां हिकु त पंहिंजे बादशाह खे शराब पीआरींदो ऐं रहियो ॿियो त उन खे फांसीअ ते चाढ़ियो वेंदो, पोइ पखी उन जो मथो खाईंदा। इन कम जो फ़ैसिलो थी चुको आहे जंहिं जे बारे में अव्हां पुछियो हो। وقال للذي ظن أنه ناج منه اذكرني عند ربك فأنساه الشيطان ذكر ربه فلبث في السجن بضع سنين ऐं यूसुफ जंहिं जे बारे में गुमान कयो त हिननि ॿिनि मां ही बची वेंदो, उन खे चयईं त बादशाह वटि मुंहिंजो ज़िक्र कजां, त शैतान उन खे पंहिंजे बादशाह जे साम्हूं यूसुफ जो ज़िक्र करण विसारे छॾियो। सो यूसुफ केतिरा ई साल ॿिया जेल में रहियो। وقال الملك إني أرى 7 بقرات سمان يأكلهن 7 عجاف و7 سنبلات خضر وأخر يابسات يا أيها الملأ أفتوني في رؤياي إن كنتم للرؤيا تعبرون ऐं बादशाह चयो त मूं ख्वाब में 7 थुलियूं ढगियूं ॾिठियूं जिन खे 7 दुबरियूं ढगियूं खाई रहियूं आहिनि ऐं 7 संग सावा ऐं ॿिया 7 संग सुकल ॾिठा। ए दरबारियो, जेकॾहिं तव्हां ख्वाबनि जी ताबीर ॼाणो था त मुंहिंजे ख्वाब जे बारे में मूंखे जवाब ॾियो। قالوا أضغاث أحلام وما نحن بتأويل الأحلام بعالمين उन्हनि चयो त ही कूड़ा ख्वाब आहिनि ऐं असां अहिड़नि ख्वाबनि जी ताबीर नाहियूं ॼाणींदा। وقال الذي نجا منهما وادكر بعد أمة أنا أنبئكم بتأويله فأرسلون ऐं ॿिनि कैदियुनि मां बचण वारे चयो ऐं उन खे हिकु मुद्दत खां पोइ यादि आयो, मां तव्हां खे हिन जी ताबीर ॿुधाईंदुसि, तव्हां मूंखे यूसुफ जी तरफ़ मोकिलियो। يوسف أيها الصديق أفتنا في 7 بقرات سمان يأكلهن 7 عجاف و7 سنبلات
والسبع سنبلات خضر وأخر يابسات لعلي أرجع إلى الناس لعلهم يعلمون. ऐं यूसुफ ऐं सिद्दीक असांखे उन्हनि 7 थुल्हियुनि ढगियुनि जे बारे में ताबीर ॿुधायो जिन खे 7 दुबरियूं ढगियूं खाई रहियूं हुयूं ऐं 7 सावन संगनि ऐं ॿियनि सुकलनि संगनि जे बारे में बि ॿुधायो त जीअं मां माण्हुनि जी तरफ़ मोटी वञा त जीअं हू ॼाणनि. قال تزرعون 7 سنين دأبا فما حصدتم فذروه في سنبله إلا قليلا مما تأكلون. यूसुफ चयो तव्हां 7 साल लगातार पोख पोखींदो सो तव्हां जेकी लुणो उनखे उन संग में ई रहण ॾियो सिवाय उन थोरी अनाज जे जेकी तव्हां खाओ. ثم يأتي من بعد ذلك 7 شداد يأكل ما قدمتم لهن إلا قليلا مما تحصنون. पोइ उन खां बाद 7 साल तमामु सख़्तु ईंदा जेकी उन अनाज खे खाई वेंदा जेको तव्हां इन्हनि सालनि जे लाइ पहिरियां जमा करे रखियो हूंदो पर थोरो बची वेंदो जेको तव्हां बचाईंदो. ثم يأتي من بعد ذلك عام فيه يغاث الناس وفيه يعصرون. पोइ उन 7 सालनि खां बाद हिकु साल अहिड़ो ईंदो जंहिं में माण्हुनि खे बारिश ॾिनी वेंदी ऐं उन में रस निपोड़ींदा. وقال الملك ائتوني به فلما جاءه الرسول قال ارجع إلى ربك فاسأله ما بال النسوة اللاتي قطعن أيديهن إن ربي بكيدهن عليم. ऐं बादशाह हुकुम ॾिनो त इनखे मूं वटि वठी अचो सो जॾहिं संदन वटि कासिद आयो त यूसुफ चयो पंहिंजे बादशाह ॾे मोटी वञ पोइ उन खां पुछ त उन औरतुनि जो छा हाल आहे जिन पंहिंजा हथ कटिया हुआ बेशक मुंहिंजो रब इन्हनि जे फिरेब खे खूब ॼाणे थो. قال ما خطبكن إذ راودتن يوسف عن نفسه قلنا حاش لله ما علمنا عليه من سوء قالت امرأة العزيز الآن حصحص الحق أنا راودته عن نفسه وإنه لمن الصادقين. बादशाह चयो ए औरतो तव्हांजो छा हाल हो जॾहिं तव्हां यूसुफ जी दिलि ललचाइण घुरी. उन्हनि चयो अल्लाह जी पाकाई आहे असां इन में का बुराई न ॾिठी. अज़ीज़ जी औरत चयो हाणे असल ॻाल्हि ज़ाहिर थी वई मूं ई इन जी दिलि ललचाइण घुरी हुई ऐं बेशक उहो सचो आहे. ذلك ليعلم أني لم أخنه بالغيب وأن الله لا يهدي كيد الخائنين. यूसुफ चयो इहो मूं हिन लाइ कयो जो अज़ीज़ खे मालूम थी वञे त मूं उन जी पर पुठि का बि ख़यानत नाहे कई ऐं अल्लाह दगाबाज़नि जे फिरेब खे हलण नाहे ॾींदो. وما أبرئ نفسي إن النفس لأمارة بالسوء إلا ما رحم ربي إن ربي غفور رحيم.
ऐं मां पंहिंजे नफ़्स खे बेकसूर नथो चवां। बेशक नफ़्स त बुराई जो वॾो हुकुम ॾींदड़ आहे, पर जंहिं ते मुंहिंजो रब रहम करे, बेशक मुंहिंजो रब बख़्शींदड़ महिरबान आहे। وقال الملك ائتوني به أستخلصه لنفسي فلما كلمه قال إنك اليوم لدينا مكين أمين ऐं बादशाह चयो, इन खे मूं वटि वठी अचो त जीअं मां इन खे पंहिंजे लाइ चूंडियां। पोइ जॾहिं बादशाह यूसुफ सां ॻाल्हि कई त चयईं, बेशक अॼु तव्हां असां वटि मुअज़्ज़िज़ भरवसे वारा आहियो। قال اجعلني على خزائن الأرض إني حفيظ عليم यूसुफ चयो, मूंखे ज़मीन जे खज़ाननि ते मुक़रर करे छॾ, बेशक मां हिफ़ाज़त करण वारो इल्म वारो आहियां। وكذلك مكنا ليوسف في الأرض يتبوأ منها حيث يشاء نصيب برحمتنا من نشاء ولا نضيع أجر المحسنين ऐं अहिड़ी तरह असां यूसुफ खे हिन मुल्क ते हुकूमत अता फरमाई। इन में जिते वणेसि रहे असां जंहिंखे चाहींदा आहियूं पंहिंजी रहमत पहुचाए छॾींदा आहियूं ऐं असां नेकनि जो अजर ज़ाया नाहियूं कंदा। ولأجر الآخرة خير للذين آمنوا وكانوا يتقون ऐं बेशक आख़िरत जो सवाब इन्हनि जे लाइ बहितर आहे जिन ईमान आंदो ऐं परहेज़गार रहिया। وجاء إخوة يوسف فدخلوا عليه فعرفهم وهم له منكرون ऐं यूसुफ जा भाउर आया संदन वटि हाज़िर थिया, सो यूसुफ इन्हनि खे सुञाणे वरितो ऐं इन जा भाउर इन खां अणॼाण रहिया। ولما جهزهم بجهازهم قال ائتوني بأخ لكم من أبيكم ألا ترون أني أوفي الكيل وأنا خير المنزلين ऐं जॾहिं यूसुफ इन्हनि जो सामान इन्हनि खे ॾेई छॾियो, पोइ फरमायईं त पंहिंजे वेगे भाउ खे मूं वटि वठी अचिजो। छा तव्हां इहा ॻाल्हि नथा ॾिसो त मां पूरी तरह मापे ॾियां थो ऐं मां सभिनी खां बहितर महिमान नवाज़ आहियां। فإن لم تأتوني به فلا كيل لكم عندي ولا تقربون सो जेकॾहिं तव्हां हुन भाउ खे मूं वटि वठी न ईंदो त तव्हां जे लाइ मूं वटि का बि माप नाहे ऐं न ई मुंहिंजे वेझो अचिजो। قالوا سنراود عنه أباه وإنا لفاعلون उन्हनि चयो, असां हुन जे पीउ खां हुन जे मुतालिक़ ज़रूर मुतालबो कंदासीं ऐं बेशक असां इहो ज़रूर कंदासीं। وقال لفتيانه اجعلوا بضاعتهم في رحالهم لعلهم يعرفونها إذا انقلبوا إلى أهلهم لعلهم يرجعون यूसुफ पंहिंजे ग़ुलामनि खे चयो, इन्हनि जी रक़म बि इन्हनि जे बोरियुनि में वापसि रखी छॾियो, जॾहिं ही पंहिंजे घर वापसि मोटी वञनि त हिन खे सुञाणनि त शायदि इहे मोटी अचनि। فلما رجعوا إلى أبيهم قالوا يا أبانا منع منا الكيل فأرسل معنا أخانا نكتل وإنا له لحافظون पोइ जॾहिं हू पंहिंजे पीउ वटि विया त चवण लॻा, ए असांजा पीउ, असां खां अनाज रोकियो वियो आहे, सो असांजे भाउ खे असां सां गॾु मोकिल त जीअं असां अनाज वठी अचूं ऐं ज़रूर संदसि हिफ़ाज़त कंदासूं।
قال هل آمنكم عليه إلا كما أمنتكم على أخيه من قبل فالله خير حافظا وهو أرحم الراحمين. याकूब चयो छा इन जे बारे में तव्हां ते ईअं ई एतबार करियां जीअं पहिरियां इन जे भाउ जे बारे में कयो हो. पोइ अल्लाह सभ खां बहितर हिफ़ाज़त करण वारो आहे ऐं हू हर महिरबान खां वधीक महिरबान आहे. ولما فتحوا متاعهم وجدوا بضاعتهم ردت إليهم قالوا يا أبانا ما نبغي هذه بضاعتنا ردت إلينا ونمير أهلنا ونحفظ أخانا ونزداد كيل بعيد ذلك كيل يسير. ऐं जॾहिं इन्हनि पंहिंजो सामान खोलियो त पंहिंजी रक़म खे बि मौजूद ॾिठाऊं त संदन रक़म बि वापसि कई वई आहे. चवण लॻा ए असांजा पीउ हाणे अञा असांखे छा खपे, हीअ असांजी रक़म आहे जेका असांखे वापसि कई वई आहे ऐं असां पंहिंजे घर जे लाइ अनाज आणियूं ऐं असां पंहिंजे भाउ जी हिफ़ाज़त कंदासीं ऐं ही हिकु उठ जो ॿार बि वधीक हासिल करियूं. ही घणो आसान ॿार आहे. قال لن أرسله معكم حتى تؤتون موثقا من الله لتأتونني به إلا أن يحاط بكم فلما آتوه موثقهم قال الله على ما نقول وكيل. याकूब चयो मां इन खे तव्हां सां हरगिज़ न मोकिलींदुसि जेसि ताईं तव्हां मूंखे अल्लाह जो ही अहद न ॾियो त तव्हां ज़रूर हिन खे वापसि वठी ईंदो सिवाइ हिन जे त तव्हां कंहिं वॾी मुसीबत में घेरजी वञो. सो उन्हनि याकूब खे अहद ॾेई छॾियो त याकूब चयो जेकी असां चई रहिया आहियूं उन ते अल्लाह निगहबान आहे. وقال يا بني لا تدخلوا من باب واحد وادخلوا من أبواب متفرقة وما أغني عنكم من الله من شيء إن الحكم إلا لله عليه توكلت وعليه فليتوكل المتوكلون. ऐं फरमायईं ए मुंहिंजा पुटो हिक ई दरवाज़े मां दाख़िल न थिजो ऐं जुदा जुदा दरवाज़नि मां वञिजो. मां तव्हांखे अल्लाह खां बचाए नथो सघां. हुकुम त अल्लाह जो ई हलंदो आहे. मूं इन ई ते भरवसो कयो ऐं भरवसो कंदड़नि खे इन ई ते ई भरवसो रखणु घुर्जे. ولما دخلوا من حيث أمرهم أبوهم ما كان يغني عنهم من الله من شيء إلا حاجة في نفس يعقوب قضاها وإنه لذو علم لما علمناه ولكن أكثر الناس لا يعلمون. ऐं जॾहिं उहे दाख़िल थिया जितां उन्हनि जे पीउ हुकुम ॾिनो हो उहो इन्हनि खे अल्लाह खां कुझु बचाए नथी सघियो. हाओ याकूब जे दिलि में हिकु ख़्वाहिश हुई जेका उन पूरी कई ऐं बेशक उहो इल्म वारो हो छो त असां उन खे तालीम ॾिनी हुई पर घणा माण्हू नथा ॼाणनि. ولما دخلوا على يوسف آوى إليه أخاه قال إني أنا أخوك فلا تبتئس بما كانوا يعملون. ऐं जॾहिं उहे सभु भाउर यूसुफ वटि विया त यूसुफ पंहिंजे सॻे भाउ खे पाण वटि जाइ ॾिनी ऐं फरमायो बेशक मां तुंहिंजो सॻो भाउ आहियां सो इन ते ग़मगीन न थिजां जेको ही करे रहिया आहिनि.
فلما جهزهم بجهازهم جعل السقاية في رحل أخيه ثم أذن مؤذن أيتها العير إنكم لسارقون पोइ जॾहिं उन्हनि खे उन्हनि जो सामान ॾिनई त पंहिंजे भाउ जी बोरीअ में प्यालो रखी छॾियई। पोइ हिकु मुनादीअ हिकु पढ़ो ॾिनो त ए काफ़िले वारो, बेशक तव्हां चोर आहियो। قالوا وأقبلوا عليهم ماذا تفقدون उन्हनि पुकारण वारनि जी तरफ़ मुतवजे थींदे चयो, कहिड़ी शइ तव्हांखे नथी मिले? قالوا نفقد صواع الملك ولمن جاء به حمل بعير وأنا به زعيم पढ़ो ॾींदड़ चयो त असांखे बादशाह जो टोयो नथो मिले ऐं जेको उनखे आणींदो उन जे लाइ हिकु उठ जो ॿार इनाम आहे ऐं मां इन जो ज़ामिन आहियां। قالوا تالله لقد علمتم ما جئنا لنفسد في الأرض وما كنا سارقين उन्हनि चयो, अल्लाह जो कसम, तव्हांखे खूब मालूम आहे त असां ज़मीन ते फसाद करण न आया आहियूं ऐं न ई असां चोर आहियूं। قالوا فما جزاؤه إن كنتم كاذبين ऐलान करण वारनि चयो, जेकॾहिं तव्हां कूड़ा थियो त इन जी कहिड़ी सज़ा हूंदी? قالوا جزاؤه من وجد في رحله فهو جزاؤه كذلك نجزي الظالمين उन्हनि चयो, इन जी सज़ा ही आहे त जंहिंजे सामान मां इहो टोयो मिले त उहो ई पाण इन जो एवज़ो बणिबो। असां वटि ज़ालिमनि जी इहा ई सज़ा आहे। فبدأ بأوعيتهم قبل وعاء أخيه ثم استخرجها من وعاء أخيه كذلك كدنا ليوسف ما كان ليأخذ أخاه في دين الملك إلا أن يشاء الله نرفع درجات من نشاء وفوق كل ذي علم عليم पोइ हज़रत यूसुफ पंहिंजे भाउ जी तलाशी वठण खां पहिरियां ॿियनि जी तलाशी वठण शुरू कई। पोइ उन टोए खे पंहिंजे भाउ जे सामान मां कढियाई। असां यूसुफ खे इहा ई तदबीर ॿुधाई हुई। बादशाही कानून में इन खे हक़ न थिए पहुतो जो पंहिंजे भाउ खे वठी सघे, पर ही जो अल्लाह घुरे। असां जंहिंखे चाहींदा आहियूं दर्जा बुलंद करे छॾींदा आहियूं ऐं हर इल्म वारे खां मथां हिकु इल्म वारो आहे। قالوا إن يسرق فقد سرق أخ له من قبل فأسرها يوسف في نفسه ولم يبدها لهم قال أنتم شر مكانا والله أعلم بما تصفون भाउरनि चयो, जेकॾहिं हिन चोरी कई आहे त बेशक हिन खां अॻु हिन जे भाउ बि चोरी कई हुई। त यूसुफ इहा ॻाल्हि पंहिंजे दिलि में लिकाए रखी ऐं इन्हनि ते ज़ाहिर न कई ऐं दिलि में चयाई, तव्हां निहायत बदतर दर्जे जा माण्हू आहियो ऐं अल्लाह खूब ॼाणे थो जेकी ॻाल्हियूं तव्हां करे रहिया आहियो। قالوا يا أيها العزيز إن له أبا شيخا كبيرا فخذ أحدنا مكانه إنا نراك من المحسنين
इन्हनि चयो, ए अज़ीज़, बेशक हिन जो पीउ तमाम पोड़ो आहे, त तूं हिन जी जाइ ते असां मां कंहिंखे वठ, बेशक असां तव्हां खे एहसान करण वारो ॾिसी रहिया आहियूं। قال معاذ الله أن نأخذ إلا من وجدنا متاعنا عنده إنا إذا لظالمون। यूसुफ चयो, अल्लाह जी पनाह, जो जंहिं वटि असां पंहिंजो माल लधो आहे उन खां अलावा कंहिं ॿिए खे पकड़ियूं, ईअं कयूं तॾहिं त असां ज़ालिम हूंदासीं। فلما استيئسوا منه خلصوا نجيا قال كبيرهم ألم تعلموا أن أباكم قد أخذ عليكم موثقا من الله ومن قبل ما فرطتم في يوسف فلن أبرح الأرض حتى يأذن لي أبي أو يحكم الله لي وهو خير الحاكمين। पोइ जॾहिं हू भार उन खां मायूस थी विया त अकेलाई में वञी सलाह करण लॻा। इन्हनि मां वॾो भाउ चवण लॻो, छा तव्हां खे ख़बर न आहे त तव्हां जे पीउ तव्हां खां अल्लाह जो अहद वरितो हो ऐं इन खां अॻ में तव्हां यूसुफ जे हक़ में कोताही करे चुका आहियो, तंहिं करे मां हितां खां परे न थींदुसि एस ताईं जो मुंहिंजो पीउ मूंखे इजाज़त न ॾे या अल्लाह मुंहिंजे वास्ते हुकुम फरमाए, ऐं हू सभ खां बहितर हुकुम ॾियण वारो आहे। ارجعوا إلى أبيكم فقولوا يا أبانا إن ابنك سرق وما شهدنا إلا بما علمنا وما كنا للغيب حافظين। तव्हां पंहिंजे पीउ वटि मोटी वञो, पोइ अर्ज़ कजो, ए असांजा पीउ, बेशक तव्हांजे पुट चोरी कई आहे ऐं असां एतिरी ई ॻाल्हि जा शाहिद आहियूं जेतिरी असांखे ख़बर आहे, ऐं असां ग़ैब जा निगहबान न हुआसीं। واسأل القرية التي كنا فيها والعير التي أقبلنا فيها وإنا لصادقون। ऐं इन शहर वारनि खां पुछो जंहिं में असां हुआसीं, ऐं उन काफ़िले खां मालूम कयो जंहिं में असां वापसि आया आहियूं, ऐं बेशक असां सचा आहियूं। قال بل سولت لكم أنفسكم أمرا فصبر جميل عسى الله أن يأتيني بهم جميعا إنه هو العليم الحكيم। याकूब चयो, बल्कि तव्हां जे नफ़्स तव्हां जे लाइ का ॻाल्हि ठाही आहे, पोइ सबर चङो आहे। क़रीब आहे जो अल्लाह इन्हनि समूरनि खे मूं वटि आणींदो, बेशक उहो ई इल्म वारो हिकमत वारो आहे। وتولى عنهم وقال يا أسفا على يوسف وابيضت عيناه من الحزن فهو كظيم। ऐं याकूब इन्हनि खां मुंहुं मोड़ियो ऐं चयईं, अफ़सोस यूसुफ जी जुदाई ते, ऐं याकूब जूं अखियूं ग़म खां अछियूं थी वयूं त हू पंहिंजो ग़म बर्दाश्त कंदो रहियो। قالوا تالله تفتأ تذكر يوسف حتى تكون حرضا أو تكون من الهالكين। भाउरनि चयो, अल्लाह जो कसम, अवां हमेशा यूसुफ खे यादि कंदा रहंदो एस ताईं जो अवां मरण जे वेझो पहुची वेंदो या फोत ई थी वेंदो। قال إنما أشكو بثي وحزني إلى الله وأعلم من الله ما لا تعلمون। याकूब चयो, मां पंहिंजे परेशानी ऐं ग़म जी फरियाद अल्लाह खे कंदो आहियां, ऐं मां अल्लाह जे तरफ़ां इहा ॻाल्हि ॼाणा थो जेका तव्हां नथा ॼाणो।
يا بني اذهبوا فتحسسوا من يوسف وأخيه ولا تيأسوا من روح الله إنه لا ييأس من روح الله إلا القوم الكافرون ए फर्ज़ंदो तव्हां वञो ऐं यूसुफ ऐं उन जे भाउ जो पतो लॻायो ऐं अल्लाह जी रहमत खां मायूस न थियो बेशक अल्लाह जी रहमत खां काफ़िर ई ना उम्मीद थींदा आहिनि فلما دخلوا عليه قالوا يا أيها العزيز مسنا وأهلنا الضر وجئنا ببضاعة مزجاة فأوف لنا الكيل وتصدق علينا إن الله يجزي المتصدقين पोइ जॾहिं इहे यूसुफ वटि विया चवण लॻा ए अज़ीज़ असांखे ऐं असांजे घर वारनि खे मुसीबत पहुती आहे ऐं असां ख़सीस सरमायो खणी आया आहियूं पोइ असांखे पूरो मापे ॾेई छॾ ऐं असां ते कुझु ख़ैरात बि कर बेशक अल्लाह ख़ैरात ॾियण वारनि खे सिलो ॾींदो आहे قال هل علمتم ما فعلتم بيوسف وأخيه إذ أنتم جاهلون यूसुफ चयो छा तव्हांखे मालूम आहे जेको तव्हां यूसुफ ऐं हुन जे भाउ सां कयो हो जॾहिं तव्हां नादान हुयो قالوا أئنك لأنت يوسف قال أنا يوسف وهذا أخي قد من الله علينا إنه من يتق ويصبر فإن الله لا يضيع أجر المحسنين उन्हनि चयो छा वाकई तूं ई यूसुफ आहीं चयईं मां यूसुफ आहियां ऐं ही मुंहिंजो भाउ आहे बेशक अल्लाह असां ते एहसान कयो बेशक जेको परहेज़गारी ऐं सब्र इख्तियार करे पोइ अल्लाह नेकनि जो अजर विञाईंदो नाहे قالوا تالله لقد آثرك الله علينا وإن كنا لخاطئين उन्हनि चयो अल्लाह जो कसम बेशक अल्लाह अव्हां खे असां ते फज़ीलत ॾिनी ऐं बेशक असां ख़ताकार हुयासीं قال لا تثريب عليكم اليوم يغفر الله لكم وهو أرحم الراحمين चयाईं अॼु तव्हां ते का मलामत नाहे अल्लाह तव्हां खे माफ़ करे ऐं उहो समूरनि महिरबाननि खां वधीक महिरबान आहे اذهبوا بقميصي هذا فألقوه على وجه أبي يأت بصيرا وأتوني بأهلكم أجمعين मुंहिंजी ही कमीज़ खणी वञो ऐं हिन खे मुंहिंजे पीउ जे मुंहं ते विझी छॾिजो उहो ॾिसण वारो थी वेंदो ऐं पंहिंजे सभिनी घर वारनि खे मूं वटि वठी अचो ولما فصلت العير قال أبوهم إني لأجد ريح يوسف لولا أن تفندون ऐं जॾहिं काफ़िलो उतां खां जुदा थियो त उन जे पीउ चयो बेशक मां यूसुफ जी ख़ुशबू लहां थो जेकॾहिं तव्हां मूंखे ही न चओ त होश विञायल आहियां قالوا تالله إنك لفي ضلالك القديم घर में मौजूद माण्हुनि चयो अल्लाह जो कसम तव्हां पंहिंजे इन ई पुराणी मोहब्बत में गुम आहियो فلما جاء البشير ألقاه على وجهه فارتد بصيرا قال ألم أقل لكم إني أعلم من الله ما لا تعلمون
पोइ जॾहिं ख़ुशख़बरी ॿुधाईंदड़ आयो त उन उहा कमीस याकूब जे मुंहं ते विझी छॾी। उन ई वक़्तु हू ॾिसण वारो थी वियो। याकूब चयो, मां तव्हांखे चयो न हो त मां अल्लाह जे तरफ़ां उहा ॻाल्हि ॼाणां थो जेका तव्हां नथा ॼाणो। قالوا يا أبانا استغفر لنا ذنوبنا إنا كنا خاطئين पुटनि चयो, ए असांजा पीउ, असांजे गुनाहनि जी माफ़ी घुरो, बेशक असां ख़ताकार आहियूं। قال سوف أستغفر لكم ربي إنه هو الغفور الرحيم चई, अनकरीब मां तव्हांजे लाइ पंहिंजे रब खां बख़्शिश घुरंदुसि, बेशक उहो ई बख़्शणहार महिरबान आहे। فلما دخلوا على يوسف آوى إليه أبويه وقال ادخلوا مصر إن شاء الله آمنين पोइ जॾहिं हू यूसुफ वटि पहुता त उन पंहिंजे माउ पीउ खे पाण वटि जाइ ॾिनी ऐं चयईं, तव्हां मिस्र में दाख़िल थी वञो, जेकॾहिं अल्लाह घुरियो त अमन सां। ورفع أبويه على العرش وخروا له سجدا وقال يا أبت هذا تأويل رؤياي من قبل قد جعلها ربي حقا وقد أحسن بي إذ أخرجني من السجن وجاء بكم من البدو من بعد أن نزغ الشيطان بيني وبين إخوتي إن ربي لطيف لما يشاء إنه هو العليم الحكيم ऐं उन पंहिंजे माउ पीउ खे तख़्त ते विहारियो ऐं समूरा उन जे वास्ते सजदे में किरी पिया ऐं यूसुफ चयो, ए मुंहिंजा पीउ, ही मुंहिंजे पहिरें ख्वाब जी ताबीर आहे। बेशक उन खे मुंहिंजे रब सचो करे ॾेखारियो ऐं बेशक उन मूं ते एहसान कयो जो मूंखे जेल मां कढियाई ऐं तव्हां सभिनी खे ॻोठ खां वठी आयो। उन खां बाद जो शैतान मूं में ऐं मुंहिंजे बावरनि में रंजिश कराई हुई। बेशक मुंहिंजो रब जंहिं ॻाल्हि खे घुरे आसान करे छॾे, बेशक उहो ई इल्म ऐं हिकमत वारो आहे। رب قد آتيتني من الملك وعلمتني من تأويل الأحاديث فاطر السماوات والأرض أنت ولي في الدنيا والآخرة توفني مسلما وألحقني بالصالحين ए मुंहिंजा रब, बेशक तूं मूंखे हिकु बादशाही ॾिनी ऐं मूंखे ख्वाबनि जो ताबीर कढणु सेखारियो। ए आसमाननि ऐं ज़मीन खे बणाइण वारा, तूं दुनिया ऐं आख़िरत में मुंहिंजो मददगार आहीं। मूंखे इस्लाम जी हालत में मौत ॾे ऐं मूंखे पंहिंजे कुर्ब जे लाइक़ माण्हुनि में शामिल फरमाए। ذلك من أنباء الغيب نوحيه إليك وما كنت لديهم إذ أجمعوا أمرهم وهم يمكرون ही कुझु ग़ैब जूं ख़बरूं आहिनि जेकी असां अव्हां जी तरफ़ वही करियूं था ऐं अव्हां इन्हनि वटि न हुयो जॾहिं उन्हनि पको इरादो करे छॾियो हो ऐं उहे साज़िश करे रहिया हुआ। وما أكثر الناس ولو حرصت بمؤمنين ऐं घणा माण्हू ईमान न आणींदा तोड़े जो अव्हां खे केतिरी ई ख़्वाहिश हुजे। وما تسألهم عليه من أجر إن هو إلا ذكر للعالمين
ऐं अव्हां इन तबलीग ते इन्हनि खां का मज़दूरी नथा घुरो। ही त समूरे जहान वारनि जे लाइ सिर्फ़ नसीहत आहे। وكأي من آية في السماوات والأرض يمرون عليها وهم عنها معرضون ऐं केतिरियूं ई निशानियूं आहिनि आसमाननि ऐं ज़मीन में जो अक्सर माण्हू जिन वटां लंघनि बि था ऐं उन्हनि खां बेख़बर रहंदा आहिनि। وما يؤمن أكثرهم بالله إلا وهم मुशरिकून ऐं इन्हनि में घणा उहे आहिनि जेकी अल्लाह ते यकीन नथा रखनि पर शिरक कंदे। أفأمنوا أن تأتيهم غاشية من عذاب الله أو تأتيهم الساعة بغتة وهم لا يشعرون छा हू इन ॻाल्हि खां बेखौफ़ आहिनि जो अल्लाह जो अज़ाब अची करे उन्हनि खे घेरे वठे या ओचितो उन्हनि ते क़यामत अची वञे ऐं इन्हनि खे ख़बर बि न पवे। قل هذه سبيلي أدعو إلى الله على بصيرة أنا ومن اتبعني وسبحان الله وما أنا من المشركين अव्हां फरमायो हीअ मुंहिंजी वाट आहे, मां अल्लाह जी तरफ़ सॾियां थो, मां ऐं मुंहिंजी पैरवी करण वारा कामिल बसीरत ते आहिनि ऐं अल्लाह हर ऐब खां पाक आहे ऐं मां शिरक करण वारो न आहियां। وما أرسلنا من قبلك إلا رجالا نوحي إليهم من أهل القرى أفلم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين من قبلهم ولدار الآخرة خير للذين اتقوا أفلا تعقلون ऐं असां तोखां अॻ में जेतिरा रसूल मोकिलिया उहे सभु शहर जा रहण वारा मर्द ई हुआ जिन जी तरफ़ असां वही मोकिलींदा हुआसीं। त छा ही माण्हू ज़मीन ते न हलिया जो ॾिसनि हा त इन्हनि खां अॻियनि जो कहिड़ो अंजाम थियो ऐं बेशक आख़िरत जो घर परहेज़गारनि जे वास्ते बहितर आहे। छा पोइ बि तव्हां सम्झो नथा? حتى إذا استيأس الرسل وظنوا أنهم قد كذبوا جاءهم نصرنا فنجي من نشاء ولا يرد بأسنا عن القوم المجرمين एस ताईं जो जॾहिं रसूलनि खे ज़ाहिरी सबबनि जी उमीद न रही ऐं माण्हुनि सम्झो त इन्हनि सां कूड़ी ॻाल्हि कई वई आहे त उन वक़्तु असांजी मदद अची वई। पोइ जंहिंखे असां घुरियो तंहिंखे बचायो वियो ऐं असांजो अज़ाब मुजरिमनि माण्हुनि खां फेरियो न वेंदो। لقد كان في قصصهم عبرة لأولي الألباب ما كان حديثا يفترى ولكن تصديق الذي بين يديه وتفصيل كل شيء وهدى ورحمة لقوم يؤمنون बेशक इन्हनि रसूलनि जी ख़बरनि में अक़लमंद जे लाइ इबरत आहे। ही क़ुरान का अहिड़ी ॻाल्हि न आहे जेका पाण ठाही वञे, पर ही क़ुरान उन किताबनि जी तस्दीक करण वारो आहे जेकी इन खां पहिरियां हुआ ऐं ही हर शइ जो तफ़सील वार बयान ऐं मुसलमाननि जे वास्ते हिदायत ऐं रहमत आहे।